खरोरा म समर्थन मूल्य म शुरू होइस धान खरीदी। सहकारी समिति मन ह धान खरीदी बर करे गए पूरा इंतजाम। प्रदेश में गुरुवार से समर्थन मूल्य म धान के खरीदी शुरू हो गए हे। अलग-अलग जिला में धान खरीदी के व्यवस्था बर प्राथमिक सहकारी साख समिति के प्रबंधक अउ कर्मचारी मन ला जिम्मेदारी सौंपे गे हे। यही कड़ी में खरोरा के सहकारी समिति में भी धान खरीदी शुरू हो गिस हे। यहाँ तिल्दा ब्लॉक के गठिया नंबर 1 पंजीयन क्रमांक के सहकारी केंद्र में 414 किसान मन के पंजीयन होए रहिस हे। यहाँ धान खरीदी के शुभारंभ करे गिस। किसान मन में काफी उत्साह देखे बर मिलिस, जेमन मन पहली दिन अपन धान ला बैलगाड़ी में बोह के यहाँ लाए रहिन और धान बेचे के तैयारी करत रहिन हे। प्रबंधक डहार ले बताया गया है कि टोकन कटाए के बाद जउन किसान के पंजीयन हे, ओला ही धान बेचे के अनुमति दिए जात हे। धान खरीदी बर पर्याप्त संख्या में बारदाना के व्यवस्था भी सभी सहकारी समिति म पहिली ले कर ले गे हे। संगे संग किसान मन के बैठे बर शामियाना की व्यवस्था और पिए के साफ पानी की व्यवस्था भी खरीदी केंद्र में करे गे हे। सोसाइटी पंजीयन क्रमांक 414 में धान खरीदी का शुभारंभ किया है। धान खरीदी के लिए पर्याप्त बारदाना, तिरपाल, किसानों के बैठने के लिए छायादार जगह और शुद्ध पेयजल आदि मूलभूत आवश्यकताओं की समुचित व्यवस्था। ब्यूरो रिपोर्ट, उतलाघाट न्यूज।